काऊ जी आलीजा। तो असां सां किनारकुन तुर्खान अमीरन जी गाल करी हुई जेकी शाहबेग खां नाराज थी असां वटि पनाह वठण था चाहिनि। जी आलीजा। हिन बारे अवां के दौलत शाह नूर गाई है केवल कारकुननि जे लाइ अर्ज़ु कयो जेके छटे में पनाह वठण था घुरनि। ईअं करण सां शाहबेग जी ताक़त में कमी ईंदी ऐं असांजी ताक़त में इज़ाफ़ो थींदो। पर दरिया ख़ान हिन जी मुखालफ़त कई हुई त दादनि खे छचे में पनाह न ॾिनी वञे जो धारियो कॾहिं बि पंहिंजो न थींदो आहे। अंधे खे सारी दुनिया अंधी नज़र ईंदी आहे ऐं बाग़ीअ खे हर हिक मां बग़ावत जी बू ईंदी आहे। मीर कासिम कैफ़ी अरगुन ऐं तुर्खान अमीरनि खे खिलत ॾेई सॾायो वञे। उन्हनि खे जागीरूं ॾिनियूं वञनि। छटे शहर में उन्हनि जी राइश जो ख़ासि इंतज़ाम कयो वञे ऐं उन पाड़े जो नालो मुगल पाड़ो रखियो वञे। असां हुननि जी इज़त अफ़ज़ाई करे उन्हनि जूं दिलियूं जीतण था चाहियूं। ईअं ई थींदो आलीजा। तूं हाणे वञी सघीं थो। आलीजा अतार मोहा अमीर उमरा खाने खाना दरिया खान अंदर अचण जी इजाजत तो करे। इजाज़त आहे। सिंध जो बानो समन सुल्तान के दर जो दरबान आलिया जे सर ते बैठ दरिया खान पंहिंजी तलवार खे म्याण मां कढ। तलवार के म्याण मां कढा। हा दरिया खान तलवार खे म्याण मां कढ इहो असांजो हुकुम आहे। और हुकुम अखिर तैयार कर पर दरिया खान जी तलवार के म्याण मां निकरण लाइ कॾहिं बि कंहिं हुकुम जी ज़रूरत न थी आहे। जॾहिं बि सिंध समन सुल्तान खे तलवार जी ज़रूरत थी आहे त ये तलवार पंहिंजो पाण पुल खाई म्याण खां ॿाहिरि निकिरी आहे। सिपाही जी तलवार सिर्फ़ हाकिम जे हुकुम जी मोहताज थींदी आहे। अजी बानो पंहिंजे आका पंहिंजे भाउ जी ॻाल्हि में प्राकस ॾिसी असांजे हुकुम जी तामीर में देर थी रही आहे दरिया खान। अवां जो हुकुम अखिर थी ई बानो माफ़ी जो तलबगार ऐं बाने जी तलवार हुकुम जी मुंतज़िर है। दरिया खान ही असांजी शाही पोशाक जो शहर वारो वीलो असांखे तकलीफ़ पहुचाए रहियो आहे। असां चाहियूं था त तूं पंहिंजी हिन तलवार सां असांजो ही वीलो कर। पर ॾिसजांइ दरिया खान असांजी शहर ऐं असांजे वीले जे विच में थोरी विथी आहे। किथे ईअं न थिए जो तुंहिंजी तलवार असांजी शहर खे वठी विझे। आलीजा मुझी ये तलवार अंधी ना है। इन तलवार के दुश्मन है सजण सुञाण जी साझा आहे। छा थियो दरिया खान असांजी शहर जे वेझो अची तुंहिंजी तलवार आलीजा आलीजा इन तलवार कॾहिं सजण जी शहर खे एतिरो वेझराई खां ॾिठो आहे। आलिया मुही ईड़े वाली गुजारत न सकी। इंसान खुद गुजारत आहे दरिया खान। इंसान सितारनि जी गर्दिश जा राज़ काइनात जी वसअतुनि ऐं समुंड जी अथाह उणाइनि में लिकियल गुंजत समझी सघे थो पर हिक इंसान जे दिलि में लिकियल राज़ समझी नथो सघे। अजी बानो पंहिंजे आका जी ॻाल्हियुनि जी अक्ल खां आजिज़ आहे। दरिया खान छा सिंधु दरिया सिंधु खां मुंहुं मोड़े सघे थो? छा ठीक कर जबल पंहिंजी जाइ खां हटी सघे थो? छा कारनि टकरनि मां मींहं फुरण बदिरां तांडा सघनि था? ना आलीजा दरिया खान जंहिंखे असां मिटीअ मां खणी महल में आंदो जंहिंखे असां कख मां लख मनायो
जे जो गाल मथे ते असां इज्जत जी पग रखी जे जो लीड़ो लीड़ो लिबास लाए असां शाही वॻो ढकायो अॼु उन गिरदार समन sultan जे तख़्त में रहंदियूं आहिनि ऐं असांजे खिलाफ़ बग़ावत जी साज़िश कई आहे छा आलिया अवांजे खिलाफ बगावत जी साजिश थी आहे हा दरिया खान असांजे खिलाफ़ बग़ावत जी साज़िश थी आहे मूंखे बाक़ी छा ॿुधायो तुम हुनजो नालो निशान मिटाए छॾिया जंहिं समन सुल्तान जे तख़्त तां न्याय उहा दिलि कढी ॾिजण खे खाराईंदुसि जंहिं सिंध जे खिलाफ़ साजिश कई आहे सिर्फ़ हुनजो नालो ॿुधायो असां हुनजो नालो था वठूं त असांजी ज़ुबान थी सड़े जे हुनजो नालो दिलि में था रखूं त असांजी दिलि थी चले दरिया खान इंतकाम जी आग में मुंहिंजो संग संग सड़ी रहियो आहे आलिया उन आग में मां हुनखे जलाए साड़े रख में छॾींदुसि मां मौत जेको हक़ की साड़े छॾींदुसि जंहिं सिंध जे गद्दार खे जनम ॾिनो आहे आलिया मां ज़बान टाकरे खां छिके कंदुसि जंहिं सिंध जे गद्दार खे नोरी ॾिनी आहे मां उहे हथों में छॾींदुसि जंहिं सिंध जे गद्दार खे निभायो आलिया मां हुनजो मास किचन में खाराईंदुसि ऐं हुनजो हॾियूं चंड में पियाए सिंध जी सरहदुनि खां ॿाहिरि कराईंदुसि त जे सिंध जी मुक़दस धरती हुनजे लाश खे सीने में दफ़न करे नापाक थी वञे सिर्फ़ हुन गद्दार जो नालो ॿुधायो असां हुन गद्दार जो नालो खणंदासीं त इन धरतीअ में ॾाढा पइजी वेंदा सॼो मेरान किरी पवंदो दरिया खान आलिया मेहरान न थियो मस्ती में आयल मेहरान वांगुरु सिंध जो बचो बचो मस्ती में अची हुन गद्दार खे ॿोड़े छॾींदो सिर्फ़ नालो ॿुधायो हुन गद्दार जो मूंखे हुनजो नालो हुन गद्दार जो नालो दरिया खान आहे आलिया हा दरिया खान तूं असांजे खिलाफ़ बग़ावत जी साज़िश कई आहे तूं बाग़ी आहे मां बाग़ी आहियां मां बाग़ी आहियां हा तूं बाग़ी आहे जंहिं सिंध जे समन सुल्तान लाइ पंहिंजे जिस्म ते ज़ख़्मनि जा याक़ूत लॻा असांजे ताज में जड़ियल याक़ूत तुंहिंजे ज़ख़्मनि जे याक़ूत खां वधीक क़ीमती आहिनि जंहिं तोखे इन बाहुनि जे हिंदोरे में लोॾाए सरफरोशी जा लोलाना ॾिना सरफरोशी जा लोलाना ॾियण वारो मौत जा लोलाना बि ॾेई सघे थो आलिया जंहिं तोखे चीच खां वठी हलण सेखारे चीच खां वठी हलण सेखारण वारो अंधे खूह में बि धिको ॾेई सघे थो ख़ुदा जे वास्ते मूंखे बग़ावत जो इल्ज़ाम मिले मुंहिंजे ज़ख़्मनि खे जे ज़बान थिया त मुंहिंजो हिकु ज़ख़्म तोखे ॿुधायो त मुंहिंजी रत जो आख़िरी टुकड़ो सिंध जे समन सुल्तान लाइ रोनी यादि आहे तेरे जाम सलादी रत ते तीरनि जी बारिश कई हुई ऐं उहे सभु तीर मूं पंहिंजे सीने ते सटा बादरी जो इहो फर्ज़ आहे तूं पंहिंजे आका लाइ पंहिंजी जान बि क़ुर्बान करे छॾे छा आका जो इहो फर्ज़ आहे त पंहिंजे बाने जी वफ़ा खे बग़ावत तो असांजे लाइ क़ुर्बानियूं ॾिनियूं त असां बि तोखे ज़मीन तां खणी आसमान ते पहुचायो तुंहिंजे भारे मथे ते इज़त जी पग रखी तोखे खसीस बकरा मां सुबह सालार बणायो तुंहिंजो लीलो लीलो लिबास लाए तोखे शाही वॻो ढकायो वो वक़्तु यादि कर दरिया खान जॾहिं तूं मथे ऐं पेरे उघाड़ो बकरी वीचारींदो हुई जॾहिं मिटी तुंहिंजो बिस्तरो हूंदी हुई ऐं पत्थर तुंहिंजो विहाण हूंदा अॼु मूंखे यादि आहे अॼु बि मुंहिंजी पेशानी ते बकरियुनि जे खुरनि सां उॾायल पंहिंजे वतन जी दस आहे उन मिटी सां कीअं बग़ावत कंदुसि मां बाग़ी जॾहिं फतेह न थींदो आहे त फाते सदाए तख़्त ते वेंदो आहे ऐं बाग़ी जॾहिं नाकाम थींदो आहे त बाग़ी सदाए ख्वाहीअ जे तख़्ते ते चढ़ंदो आहे जेकॾहिं सिंध ते साह ॾियण जी सज़ा फाही जो तख़्तो आहे त फाही जे तख़्ते खे तख़्त सम्झंदुसि मां जेकॾहिं सिंध ऐं समन सुल्तान सां वफ़ा जो इनाम सूरी आहे त सूरी खे सिंध सम्झंदुसि मां न दरिया खान न असां तोखे मौत जी सज़ा न ॾींदासीं पर अहिड़ी त सज़ा ॾींदासीं जो ज़िंदगीअ जो हिकु हिकु ॾींहुं तो लाइ मौत हूंदो असां तोखे आसमान तां खणी वरी ज़मीन ते उछलींदासीं तोखे सुबह सलार मां वरी ॿीहर बकरार बणाईंदासीं
तुझो मथो गाणो हूंदो ऐं तुंहिंजो लिबास नीरो नीरो हूंदो। तूं वरी रिणनि में रुलंदे दरिया खान, वरी रिणनि में रुलंदे तूं यादि कदे उन वक्त खे जॾहिं वक्त तुंहिंजे दर जो दरबान हूंदो। सां तोखे सुबह सालार जे उहिदे तां माज़ूल था करियूं ऐं तोखां तुंहिंजी तलवार ऐं तुंहिंजी पग खसूंदा। जो न तूं इन तलवार जे लाइक़ आहीं दरिया खान, न वरी न पग जे लाइक़। फिरोज, तूं मुझी पग लाहींदे? इहा ई तुंहिंजी सज़ा आहे। ओ सिंध, छा तुझे प्यार जो इहो इनाम जेको तुझे थरनि बरनि तां हज़ारे जन्नतूं कुर्बान करे, जेको तुझे लुकनि खे हीरो समझे, जेको तुझे बाबरी कंडे के गुल समझी पंहिंजे सीने सां लाए, जेको तुझे मिट्टी जे ज़रे ज़रे खे पंहिंजी रत सां गुलाब जा गुल बणाए, तंहिंजी पग लाथी जीजल मां, जे तुझे प्यार जो इहो इनाम आहे तो इहो इनाम कबूल थो करियां। पंहिंजी पग लाहे तुझे सुल्तान जे पेरनि में थो रखां। वरी हिन महल में पेर न पाईंदुसि जे सिंध समन सुल्ताननि ते को ॾुखियो ॾींहुं अचे त हिन बकरार खां यादि